तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया। बट हम ठीक नहीं भैया, काहे कि सर्दी जुकाम पकड़ लेले बा, सूखा खांसी हो गइल बा, जौना के वजह से टाइम टाइम पर वीडियो नहीं डाल पावत। आज बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बनी, देवी गीत चैत नवमी स्पेशल, तो सोचनी रहुआ सबके बीच में डालें। बहुत मस्त मीटर बाटे, बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करतनी तो गाना 100% बजी भी है चैत नवमी पर। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, मन पसंद के गाना नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हर तरह के सॉन्ग राइट करीला और बिल्कुल उचित चार्ज लीला भैया गाना के। और गाना मन पसंद के दिला, मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। रुआ कोनो भी प्रकार के मैटर लिखवा होगा, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, भक्ति भजन, निर्गुण, पूर्वी, खेमटा डाफरा, कोनो भी गाना चाही बेहिचक रुआ संपर्क कर सकिले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखी कैसे गाओ के बटे। एगो लइका माई से गुहार करता, का कहता, अरे अपना बहलकवा पर होख तू सहाइए हो दुर्गा माई, अपना बलकवा प होख तू सहाइए हो दुर्गा माई, आ जिंदगी भ करब तोहार हम सेवकाइए हो दुर्गा माई, कि अपना बलकवा प होख तू सहाइए हो दुर्गा माई, आ जिंदगी भ करब तोहार हम सेवकाइए हो दुर्गा माई, जिंदगी भ करब तोहार हम सेवकाइए हो दुर्गा माई। तई मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी भैया। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवाओ चाहत नहीं, बेहिचक रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। व्हाट्सअप के नंबर हमारे बाटे भैया 8874473128। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।